गावत रहन गायत्री ठाकुर जे कलकत्ता रहल होई चाहे गायत्री ठाकुर के कैसेट सुनले होई कम आवाज के ब्यास रहन लेकिन ओकरा के चबा चबा गोल बना के बिगी है बहुत नीमन का कही है कि छोटी मोटी बिटिया रे सावन के झूला झूले सावन के झूला झूले सावन के झूला झूले तो नॉन चुकी बिटिया रे सावन के झूला झूले यही लॉय के लेके हमने के कथा में प्रवेश करे के बाद तो सुनी ना सुनावा तानी सुनी ना सुनावा तानी एगो सुंदर कहानी सुनी ना सुनावा तानी एगो सुंदर कहानी सुंदर कहानी भैया सुंदर कहानी बेदवा के लिखल मोतिया बेदवा के लिखल मोतिया सब में गावतानी बेदवा के लिखल मोतिया सब में गावतानी ये सरकार गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में लिखले बनी एक बार भूपति मन माही भय दयानी मुरे सुतनाही गुरु गृह गयो तुरंत महिपाला चरण लाई करू विनय विशाला सुबोध तिवारी जी अच्छा माता पिता के तरफ से देखिए वो दिन से नाम याद रहा फिर अब मिस्टेक को गए रहनी हम और नंबर भी से सुबोध बाबा का नाम से बहुत बहुत रुपए का पुरस्कार है सुबोध बाबा के माता पिता के तरफ से हार्दिक अभिनंदन हार्दिक नमस्कार बा भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना बा विचार करी सरकार की रामचरितमानस में गोस्वामी तुलसीदास जी लिखले बन कि एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुतनाही राजा के 3 पौन बीत गई रहे चौथा भी प्रवेश करत रहे लेकिन इतना दिन से कहाँ राजा लेके उनका भोर पो गई रहे कि हमारा बाल बच्चा होके के चाहिए तो भगवान के जन्म के कोई गो कारण बावे ऐसे 24 गो कारण बतावल जाला लेकिन एगो कारण के प्रकाश डाले जा रहल बनी एकरा के तनी ग्रहण कइल जाई राजा दशरथ अभी फर्स्ट बार नहीं खन जात गुरु वशिष्ठ जी की है फर्स्ट बार नहीं खन जात लइका मांगे खाती दोबारा जाता रहे लेकिन पहले जाता रहे काहे खाती कि उनका तरहथिया में कुछ काला केस हो गई रहे तरहथी में केस जाम गई रहे आ गांव भर के लोग देखे तो तनी घिनौना लगे लोग कहे कि राजा के जात होके इनका अपजस हो गइल बा आखिर का चीज हो गइल बा राजा के बुझाए लगल कि हमरा से लोग घृणा करत हवे एक दिन राजा बैठल बड़े अपना हाथ के देखत रहे आ कुछ लोग रास्ता काट के चल जाओ कहे कि ये तो अपजस हो गइल बा राजा के हाथ में मने मने रुवत रे बिलखत रे का कहत रे कि अपना जे मानावा में अरे सोचता रे राजा साहेब कैसन बाड़े विधि के कमने कारणमा भगवान भइले पाजा सावा हो कैसन बावे विधि के
लिखले लंगड़ा गुरु जोड़ी जोड़ी गाना हो गावतावे चेलावाना दान है। मन में सोचत रहे कि आखिर कर उपाय का करे। तब गोइल बड़े गुरु वशिष्ठ जी की है आ जाके चरण पर गिरल बड़े कहले कि गुरुजी एकर कोनो उपाय है बताई। ई अपजस हो गइल बा हमरा हाथ में, लोग ताना मारता हमरा से घृणा करत हवे। वशिष्ठ जी कहनी कि जा जा आ जाके पीपल के पेड़ पर चढ़ जइहो आ कोनो लइका के कहियो के तनी नीचे से आग धरा दे आ आग जब धली आ जब ओकर धुआं जाइला हाथ मारी त हेंगा हाथवा क दीह तार बीमारी ठीक हो जाई। राजा दशरथ अइले जाके एगो पीपल के पेड़ पर चढ़ गइले। आयोब जो हतरे की कावना लइका के कहि की तनी आग धरा दे। अगर दूसरा के लइका के कहतनी तो लोग कही जे का है जे राजा हमरा लइका से टोटरम करावत रे। बहुत ऐसन बात गांव में आ जाला कि कहला कि बबुआ तन हे काम क दो तो लोग कहला कि हमरा लइका से काहे है चीज करौला। वही जे उनका मन में खटकता कि आज अगर हमार आपन जामल एगो लइका रही तनी धड़क ओकरा से कहती कि बबुआ आव तनी आग धरा दे है हमर बीमारी दूर हो जाओ। आज हम केकरा लइका के बुलावे जाई। ओही गछिया पर बैठल बड़े, आंख से आंसू गिरत हवे, झरझर आंख से आंसू गिरत हवे। आ राजा सोचत रहे कि आज हमार बेटा रही चाहे अपन बेटी रही तो ओकरा के बुला के कहती कि नीचे से आग धरा दे। आज हम केकरा के कही। भाव लगता बबुआ कैसे कि सुसुकी राजा रोवेले हो ई का कोइलो सारकार। सुसुकी राजा चलो रोवेले हो ई का कोइलो सारकार। आंख से आंसू गिरता ओइ में रह के के तना करामामा के छोट मानी हो ई का कोइलो भागमान। छोट बानी हो ई का कोइलो भागमान। लिखल लंगड़ गुरु गाना मानू हो गावे चेलावा नदान। विचार करी सरकार। राजा अपना मन में सोचता रहे तो वही रास्ता से जालपा ऋषि जात रहे। जालपा ऋषि देखल कहल कि राजा दशरथ पीपल के पेड़ पर चढ़ गई बड़ा। राजा दशरथ करे कि हाँ सरकार राउर बाबूजी बुद्धि बता दिले बानी कि पीपल के पेड़ पर चढ़ के नीचे से आग धरइब और तोर हतिया में जो रुआ जमल बाई खत्म हो जाई। यही टोटरम खातिर पर बैठल बानी तो कहले कि बा ई त हेती चुकी काम बाबे जल्दी नीचे उतरो जल्दी नीचे उतरो। आ नीचे उतरले कहले कि 3 हाली ताली बजाओ राम राम कहो तहर बीमारी दूर हो जाई। जालपा ऋषि 3 हाली राम राम कहवा दले। जब 3 हाली ताली बजा के दशरथ जी राम राम कहल बीमारिया दूर हो गई। वशिष्ठ जी के एक चीज के पता लाग गई। वशिष्ठ जी कहनी कि जा जालपा रामा अवतार होके के पहले ही तू राम राम कहवा दहल उनको को शराप दे दहली। चल गई अपने जगह पर। अब ए जगह बात फंसता कि फिर अब ए धन संपत्ति के मालिक होई के बाल बच्चा होई कैसे। ई तो बीमारी दूर हो गई।
अब ए जिगिया राजा के गलानी होता है कि हमरा ए पवन में बालक होखे के चाही, ए संपत्ति के उत्तराधिकारी होखे के चाही। अतले 3 गो रानी लो रहेलो, अब तीनों रानियों लोग के दिल खटकता कि अब हमनी के उम्र बीतत हवे आ 3 गो महल में रानी रहते हुए आही महल जौन बावे सुना साना लागत हवे, एमे एगो बालक होखे के चाही। तो जाके कहत लो रानी लो राजा से कहत का कहता कि ओन धन भरल बावे, भरल बा खजानमा एगो लाला ना बिना। ए राजा भाई इतना राजपाट बावे, 3 गो महल में रानी बाड़ी, लेकिन सुन लगता कि ओन धन भरल बावे, भरल बा खजानमा एगो लाला ना बिना। हो तरसेला जिया रामो एगो लाला ना बिना, तरसेला जिया रामो एगो लाला ना बिना। कोठा उठवल कोठरिया उठवल, कोठा उठवल कोठरिया उठवल एगो लाला ना बिना। हो तरसेला जिया रामो एगो लाला ना बिना, हो तरसेला जिया रामो एगो लाला ना बिना। पहले पुरस्कार आयल हमरा उत्कर्ष बाबू के तरफ से हजारों रुपए का पुरस्कार आयल, हार्दिक अभिनंदन। अच्छे उत्कर्ष बाबू के छोटका बाबा अय्या जी के तरफ से हजारों रुपए का पुरस्कार आयल, बार बार पौ लगी रही, भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना रही। आई प्रफुल्ल तिवारी जी के माता जी के तरफ से बहुत रुपए का पुरस्कार आयल, हार्दिक अभिनंदन, हार्दिक नमस्कार बा। ई रुपया ना है सरकार, दूसरा बेयादरी में जानी सन तो रुपया एकरा के हमनी के रुपया के वैल्यू करे नहीं सन। ई ब्राह्मण देवता के आशीर्वाद कहल बा, आज भी मानल बा कि बंदूक के निकलल गोली आ ब्राह्मण देवता के मुंह से निकलल बोली बाहु ना जाला। महाराज प्रमाण बा, वेद शास्त्र गवाह बावे कि ब्राह्मण देवता के रुआ कष्ट करे, अगर ब्राह्मण देवता अपना मुंह से जो रुआ के अगर श्राप दे दे वो बाव ना जाई। ऐसे हमनी के फर्ज बनेला जितना भी ब्यादरी के लोग बावे ब्राह्मण कुल के हमनी के अभिनंदन करे निसन, हमनी के पूजनीय माने निसन, हमनी अज्ञानता में रहे निसन। खूब पढ़ल लिखल हमनी बानी से का हले कि अज्ञानता में रहे निसन। कोनो भी काम होला तो पंडित जी महाराज के दरवाजा पर जाई ले सकी, पंडित जी तनी हे लखा बात बावे, होई दिन देखी हौ दिन देखी। अब बाबा अगर खराबो चीज के कह दे कि ना होई चीज शुभ बात, ओकरा के हमनी के भगवान के प्रसाद रूप ग्रहण क के ओकरा के हमनी के राखे नि सब विश्वास हो जाला। भगवान के बाद ब्राह्मण देवता के पदवी दिहल बा, चूंकि जौन उहा के कह दिले तो हमनी के माने के पड़ला। उहा के कथन के अनुसार लेखनी के अनुसार अपना बेटा बेटी के बियाह क देता निसन, सब कुछ क देता निसन।
तनी बस शंका डर हमनी के होला तो चलो तनी पंडित जी से पूछ ली है जा। पंडित जी को उपाय बता दिले, दिल के धड़कन हो रा जाला। तैसे तमाम ब्राह्मण कुल के जितना भी लोग बैठल बाबे, माता बहिन छोट बड़ सबका के हमरा तरफ से पौलगी बाबे। ये हमार आहो भाग्य के ब्राह्मण समाज में ब्राह्मण देवता के दरवाजा पर हमरा गीत संगीत सुनावे का मौका प्राप्त भइल। रात दिन तो हमनी के दूसरा बिरादरी में जाते बानी, लेकिन हमनी के परम सौभाग्य बा। तैसे रुपया ना आशीर्वाद बाबू, एक आशीर्वाद स्वरूप समझ के हमनी के ग्रहण करे। रानी लो जाके आ राजा से कहत हवे कि बताई कि 3 पौन बीत गइले, अभी ले ए राज में एगो बालक ना भइले, ए राज के उत्तराधिकारी होई के। राजा के मन में ये बात बैठ गई। राजा कहले कि चल तनी अपना गुरु वशिष्ठ जी की है आ चल के उपाय बताए। बोली देवता हो जाई यहाँ कोई बार से इशारा करता नहीं, रोगो होई रोगो कलाकारी होई पानी दे दी। इनके रात भर पानी लगेला, तरासो रहेल एकदम। जानते नहीं इनकर बियाह होइल बा दूगो ना चाहत रहनी तीन रोहन के बाउर होवनी रोनिया तो हो गइल बड़े। इनकर दूगो बियाह भइल बा। पहिल का बियाह भई रहे, हकीकत बात कहतनी ब्राह्मण देवता के दरवाजा पर। पहिल का बियाह इनकर भई रहे त इनके गांव के तुरहा लेके भाग गइल, ई रहत रहले जयपुर। दूसर का बियाह बढ़ जाई रउआ गुरनी, अच्छा स्त्री से भई रहा है। हां स्त्री से भई रहा है, स्त्री से मैं कैसे जानत नहीं कि स्त्री से तार बियाह कौन लो वाला विचार करी। दूसर का बियाह इनकर हने आजम गोढ़कारी भइल, एगो संगतिया इनकर लगवल है तो खैर ठीक बा। बियाह भइल औरतिया बियाह एगो बाल बच्चा भइल, ओकर बियाह शादी होखा। हां यहां काम चलेला तो में तोय भइल। तोय भइलो में कि साइकिल तरह के दिया, ओबरा साइकिले महान रहे, बरा साइकिल चलत हवे। गइले बेचारू बियाह करे खातिर अंगना में गइले, इनकर सास धोती ले आइली तो कहले कि धोती नहीं पहनेगा। बबुआ धोती पहन ली इतना साइकिल लेगा तो कहली कि अच्छा साइकिल दिया जाई, पेन ही हमरा साइकिल नहीं खे बिहने कसवा के दिया जाई। कहले कि ना एंग नहीं पहनेगा। वो हार गइली, सरहज अइली उहो हार गइली, ससुर अइले उहो हार गइले। तो हमने की है बकरी के बकरी ने कहल जाला, आ ओने कारी बकरिया के छेर कहल जाला, बकरी छेर। हमनियो की है केहू के मार देला को ए केकर बकरी छेर है, आ ओने बकरी ना खाली छेर कहल जाला। तो इनकर सारे के जन रहल तो कहले कि ए पौना धोती पहनना ली, तो कहले कि नहीं पहनेगा। आ त का है त साइकिल लेगा, तो कहले कि पौना धोती पहन ली, हम छेर देता नहीं वो धोती पहन ली। कहले कि मार तोरा के छेर दे चाहे पोंक दे, अब ले आओ धोती हम पहनिए लेते। बकरिया के कलश की बकरिया हम दे देता नहीं अपना भाषा में। अब इनका बुझाइल कि गोड़ बड़े कुछ कहत का दूनी, हमारे देहिए पे कमुआ को दिखा दूनी। ओमे कई चालाक चौधरी जी हो। हां विचार करी सरकार। राजा अपना मन में सोचता रहे कि गुरु वशिष्ठ जी की हम चलता नहीं वैसे अपना जमाना में विचार लिहल कौन सारा सोर सारा सोर तो सुनी आगे के खबर तारा तोर सुनी आगे के खबर तारा तोर। तो राजा साहब पहुंचल बड़े गुरु का नगर सारा सोर तो सुनी आगे के खबर तारा तोर सुनी आगे के खबर तारा तोर। राजा पहुंचल बड़े गुरु जी के लगे, तले तनी सा भाव लागल एगो हेतु चुकी लाइदारी के, साफ सुथरा पुरान लाइदारी एगो। काहे से जे बरा ऐसन जमाना हो गइल बा
कि दुकान लोग खोलत हवे तो लोग पूछता के दुकान हो आ तो छेना के तो के किनेला तो माछी भिन के ली सो आ समोसा पकौड़ी वाला 4 बजे जाता 2 घंटा में बेसन आटा मिला के छान देता है 2-3 हजार झाड़ के लेके चल होता तो ऐसे ज्यादा धारा प्रवाह हो गल खाली निम्न बात सुनावल जाई तो श्रोता समाज भी कहम कि ओ ऐसन व्यास बोलौनी कि तन कोई चटक मटक गावे के जानते नहीं अरे पुरानके में रह गई पुरानके में रह गए लेकिन वो कर्म हमनी करे निसन जगह चीन के दूसरा जगह लेकिन ए जिगिया अपन परिवार हो आ सुबोध बाबा से हमनी के विशेष लगावे ऐसे हमनी के अपना परिवार के लोग के देखत नहीं सन कि वो टाइप के लोग जी बैठले नहीं है अच्छा बात सुने वाला लोग बा ऐसे अच्छा बोले के पड़ता वह 10 गो नौका लइका रहते से तो अबले हुरदंग को के बिग देले रहते से यही के बारे नचनिया पोन को दिहल गए बाबा कहे कि ना नचनिया ना ठीक रही हां ना तो बिना नचनिया के घरी प्रोग्राम कहां गोठता बे कोई ना ब्यास लोग परमानेंट गाड़ी में रखता बे हमनिया में नचनिया बाड़ी से परमानेंट आज केलवा काट के घर ही रह गइल हुई।